कहिए दादाजी, आज इस युद्ध क्षेत्र में गौ हरण के मैदान में, हाँ, आप अपने मन में क्या सोच करके इस रण क्षेत्र के अंदर आए हैं? यह रण क्षेत्र खेलने का मैदान नहीं है। यहाँ पर वीर रणधीर और अच्छे अच्छे धनुधारियों की परीक्षा हुआ करती है। अपनी जान की सलामती चाहते हो, इस रण क्षेत्र से वापस। दादाजी, बातों से क्या होता है? हाँ। हाथों से, हथियारों से रण क्षेत्र में लड़ाई की जाती है, बातों से लड़ाई नहीं होती। मेरी बात सुन ले। कहिए। अर्जुन, आज तक कौरवों और पांडवों में मैंने तुझे सबसे ज्यादा चाहा है, अपनी जान से भी ज्यादा तुझे चाहा है। क्यों? क्योंकि तू कौरवों और पांडवों में मुझे सबसे प्यारा है और सबसे ज्यादा प्रेम मैं तुझी से करता हूँ। वो तो दादाजी मैं देखता आ रहा हूँ तुम्हारी चाहत। जब जुए के मैदान में तुम्हारी चाहत देखी थी और आज इस कमल नैन के यहाँ टैम छुप कर काट रहे थे, आज भी तुम्हारी चाहत देख रहा हूँ। माने को नहीं, कुछ करके ही हाँ, बिल्कुल। रहेगा। बिल्कुल करके। पर साथियों, इसे इस बात की पता नहीं है, अर्जुन है, कि दादा दादा ही होता है और पोता पोता ही होता है। रण क्षेत्र के मैदान में योद्धा होते हैं योद्धा, ना कोई दादा होता ना कोई पोता होता, सिर्फ योद्धा होते हैं आमने सामने। अच्छा। हाँ। सुन ले मेरी बात। कह दे। ओ रे जान बचा के अरे भग जा अर्जुन। अच्छा। हाँ। कह दे। या तो शेर सोवता जाग्या, कदे सोते सोते तेरे प्राण चले जावे, कदे जगावण आग्या रे, कदे जगावण आग्या। जान बचा के भग जा अर्जुन, जान बचा के भग जा अर्जुन, शेर सोवता जाग्या। कदे सोते सोते, कदे सोते सोते तेरे प्राण चले जावे, कदे जगावण आग्या रे, कदे जगावण आग्या। मैं दादा अर तू पोता, मैं दादा अर तू पोता, घणी बात चाहत कर गया। कौण दादा, दिखे कौण दादा और कौण गुरु, मेरी इज्जत गारत कर गया रे, इज्जत गारत कर गया। अरे तेरे सारे, तेरे सारे, तेरे सारे, तेरे सारे उम्मीद नहीं थी जो तू भारत कर गया। चीर उतरता, चीर उतरता देख के दादा तू घणी शरारत कर गया रे, घणी शरारत कर गया। तन्ने मेरी शरारत रे के देखी, तन्ने मेरी शरारत रे के देखी, मैं तो नीची नाड़ झुका गया। नाड़ तले ने, दिखे नाड़ तले ने, हुई देख दुर्योधन जाग दिखा गया, दुर्योधन जाग दिखा गया। ओ जान बचा के भग जा अर्जुन, शेर सोवता जाग्या। कदे सोते सोते, कदे सोते सोते तेरे प्राण चले जावे, तन्ने जगावण आग्या रे, तन्ने जगावण आग्या। जाना जाता है। अर्जुन, अपनी जबान को लगाम दे और अपनी जान की सलामती चाहता है तो रण क्षेत्र से उल्टे पांव इस रण क्षेत्र को छोड़ दे। दादा, छत्री रण में लड़ने के लिए आते हैं, वापिस जाने के लिए नहीं। आज रण क्षेत्र में अगर तुझे धूल ना चटाई तो मेरा नाम अर्जुन नहीं। अच्छा। हाँ। मेरी बात सुन। और जबान बंद कर ले कुंती के। जबां बंद कर ले कुंती के, मत आगे कुछ भी कहना। मैं 13 साल का, मैं 13 साल का जळ्या फिरूं, तू मत ना भूल में रहना रे, मत ना भूल में रहना। मृत्युंजय है नाम मेरा, मृत्युंजय है नाम मेरा, मत प्राण भूल में देना। मेरी सभा में, मेरी सभा में नार बुलाई तन्ने रे, उसका बदला लेना रे, उसका बदला लेना। अरे आग में तेल गेर के अर्जुन हो, आग में तेल गेर के अर्जुन, आ तूड़ी और सिंह हटा। इस अग्नि में, दिखे इस अग्नि में तू ही जलेगा, तेरी मौत का बादल छा गया रे, मौत का बादल छा गया। जान बचा के भाग जा अर्जुन, शेर सोता जागा। कदे सोते सोते, कदे सोते सोते तेरे प्राण चले जावे, तन्ने जगावण आ गया रे, तन्ने जगावण आ गया। अर्जुन। कहिए भीष्म। इस बगैर हड्डी की जबान से बात कहनी तो बहुत आसान है, लेकिन उस बात को पूरा करना उतना ही कठिन है जितना कहना आसान है। अरे दादा, बातों के चपोड़े मत लगाओ। युद्ध भूमि में योद्धा युद्ध के लिए उतरते हैं, बाण चलाइए। तेरी औकात ही क्या है जो इस मृत्युंजय भीष्म के सामने तू रण क्षेत्र में लड़ सके? औकात का तुझे रण क्षेत्र में पता लग जाएगा अर्जुन की औकात क्या है। अच्छा। हाँ। सुन। कैसे? तेरा मुंह छोटा, तेरा मुंह छोटा, तेरा मुंह छोटा, छोटा, छोटा। तेरा मुंह छोटा अर बात बड़ी, तू के भीष्म से लड़ जा। रथ के घोड़े, रथ के घोड़े मोड़ लिए तन्ने, मेरा बाबा बण जा रे, मेरा बाबा बण जा। ओ यम के घाट उतारूंगा, जब तीर धनुष पे चढ़ जा। तीर उठा के, तीर उठा के, दिखे तीर उठा के, देख लिए तेरी हसरत सभी निकल जा रे, हसरत सभी निकल जा। अरे जिसको तोड़ बगा देगा। मेरी बात सुन ले, तोड़ना इतना आसान नहीं है। तू जिसको तोड़ बगा देगा, वो नहीं सूत का धागा। मन्ने जिस दिन की, मन्ने जिस दिन की आलास वो मौका रे, आज आण के लाग्या रे, आज आण के लाग्या। जान बचा के भाग जा अर्जुन, शेर सोता जागा। कदे सोते सोते, कदे सोते सोते तेरे प्राण चले जावे, तन्ने जगावण आ गया रे, चिता में भीष्म अर्जुन के सामने आ जाते हैं। अर्जुन भी गांडी में डंडोर मार देता है। किस तरह से नंबर 4 के अंदर इस रागनी का बिल्कुल तोड़ और निचोड़ किस तरह से कवि ने लास्ट कली में लिखा है, और किस तरह से एक बाण का प्रण था पितामह भीष्म को, उस बाण को चला करके और अपने आपे में शर्मिंदगी महसूस करते हैं, किस तरह से पछताते गांडीवधारी धनुष उठा, अर्जुन का ध्यान पलट गया। यम के घाट उतारूंगा, किस्सा सभी निमट जा। और पशुपत्र दिया चक्र अड़ा, भीष्म का बाण फिर कट गया। साथियों, घुटनों के बल जमीन पर गिर जाते हैं पितामह भीष्म, पछता जाते हैं उस लास्ट हथियार को छोड़ करके। और लास्ट तोड़ में किस तरह से तोड़ किया, हमारा क्या बता दिया?